आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी, हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन में। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जय। जोर से बोलना हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाय, नइ आहे ते मन जल्दी आ जाय। अब भगवान के कृपा हो गे, तब अतका बड़ मंच लग गे, नहीं त हम तो नइ सोचे रहे। अतका रुख रई गिरे हे, हे नी? कसे करे कात ले, कसे करे हम बड़े जान बमुर रुख गिरे हे, हे नी? हमर डहर तो पूरा बस वाला मन कटवइन हे, तब गाड़ी निकल पइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कृपा हे भगवान के, होना रही तब होत, नहीं त अतका आंधी तूफान, हम तो विश्वासे नहीं कर रहे हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन दया मालिक के, जो आप मन के दर्शन हो गे, अउ हमन ला बोले के सौभाग्य मिल गे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजा के भजन करना हे। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। शीतला मैया की जय। जय लत बने बोलो हो। तीजा सिरा गे हे का? धुना जो नहीं खरे हो पर हर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा। ये हाथ ऐसे ई करनी। अरे को कनी भगवान बर हाथ ला टांगा वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे राम। तहु मन दया करो ददा हो, इकरे ठेका नहीं हे। जहाँ भी बैठो, चाहे छोकरी हो छोकरा, हाँ, डोकरी हो डोकरा, भजन सब ला करना हे। कइसे? वोट डारे बर 18 साल के उमर चाहिए, लेकिन भगवान के भजन करे बर वो पेट भीतरी में लइका हे ते भजथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कई कथा हे, गर्भ भीतरी में बालक मन कथा श्रवण करके ना भगवान के भगत बन गे। भक्त प्रहलाद कयाधू गर्भ म रिहिस हे, हे नी? अउ वो कौआ राम के नाम किहिस नी, तेला वो जप लिस। अभिमन्यु चक्रव्यूह टोरे भर सुभद्रा गर्भ ल सीख गयो। त आज भी माता मन गर्भवती हे ना, ते मन ल कथा श्रवण करना चाहिए। वो लइका उसने बनही, अउ टीवी देखबे तब ढिसुम ढासम करे। कइसे? तो अच्छा चीज ला अनुसरण कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम। बोल, बता दे, भजे ल कहाथे का देव दे ला। तोर छुट्टी हे का हो? सबो ल भजना हे दाई हो। एके झन के बात नहीं, अउ सहयोग होथे तब कथा होथे। आयोजन कर दे हमर जवान साथी मन, कइसे? अब बहू बेटी मन सब अही आ हे, हे नी? हाँ, ते मन कथा श्रवण करही, कतक बर सोच विचार हे। नहीं त आजकल नौजवान मन वो डीजे डांस ल देख पाए हे, ज्यादा होही त कहीं कहीं नाचा ल करवा दी। लेकिन बड़ा सौभाग्य के बात, जे आज यहाँ कथा का आयोजन होहे दाई ददा हो। वो, हे नी, लइका मन ल अच्छा हे, ओकर माता पिता ल धन्यवाद हे, जो ये उमर में ओमन हा, हे नी, कथा का आयोजन करे। बहुत कम जगह मिलथे अइसने। अभी आत आत एक झन लटपट माचिस हमर गाड़ी में। सम्हर के पार नहाके हन मुड़ेच में करिया पहिरे हे ठक ठक ले मुंडा, अउ बइठे अंधियार मोबाइल देखत हे रोड में। वो लटपट माचिस हे नहीं तो फेर कहाँ आते न? तेंदूकोना थाना डहर जा रहे थे भाई। ओला जगह नहीं मिलिस होही का, घर में बइठतिस मोबाइल देखतिस त नहीं, रोड के तीर में पई में खार में। वो लटपट माचिस हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसे अइसे में भुला हे लइका मन, लेकिन देखव भगवान के कृपा, आपके गांव के जवान मन कथा का आयोजन करिन, बड़ा धन्यवाद हे। हे नी? अउ ग्राम के संस्कार अइसने में पता लग जथे कि जे गांव जवान अच्छा हे, वो गांव के सियान अच्छा हे, अउ जे गांव जवान बिगड़ गे त समझ जा, वो सियानो मन बिगड़ गे। बात समझत हस नहीं भाई? शासन ल नहीं कर सके तब तो लइका बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर कैलाश पर्वत में शिव जी के निवास हे। शिव जी के निवास ला का कथे? कैलाश। मोबाइल बंद कर बहिनी, अभी हे ये कैमरा चलत हे, तुहरे में पहिली डरवा देबो। हाँ, अभी कम से कम झंझट ला छोड़ाओ। सबो कर मोबाइल हे अउ सबो जन अइसे करही त काला सुनही। हाँ, अभी थोड़ा सा बंद कराओ, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैलाश पर्वत में शिव जी के निवास, शिव जी के निवास ला का कथे? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक लाश थोरे वो, कई लाश। घर जाही का हे? आही? हाँ, आही त ठीक हे, अउ जाही त फेर, अउ शुरू करत हन, अउ अभी जाही तब का ठिकाना परही कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश पर्वत शिव जी के निवास हे। शिव जी के निवास स्थान ला कैलाश कथे। लाश मतलब मुर्दा। अब एक लाश थोरे वो, कई लाश। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी माला जाप करत हे। कइसे? ऊंचे बइठ के अइसने माला। हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे के। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे। अब पार्वती नावा नेवा नी नाने हे शादी करके। नावा नेवा नी नानिस, ओकर हाथ के पानी नी पीस, न ओकर सन गोठियाइस नी। नानमुन बात हे, नावा नेवा नी शादी करके नाने हे। कइसे? अउ अति सुंदरी जगत माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न ओकर सन गोठियाइस नी शिव जी, न ओकर हाथ के पानी नी पीस। कइसे? कते नारी रही, अब आंखी मूंद के बइठ गे गा। एक दिन, दू दिन होतिस ते बात अलग हे, समय बीते लग गे। पार्वती कथे, "अई, ये कइसे हकन भूखे दई? अई गोठियाय न बतराय, अब आंखी मूंद के बइठ गे, अब हमला प्रेम नी करत, काबर शादी करके नाने हे?" देख, कते नारी रही, तुमन रहू का? एक दिन ले दू दिन ददा मन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। एर्री माखुर फोसको तोरा सन कतको कहे। अई कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे निया, मुड़ी ल डार रबो, उहाँ कोंदा बने हे तिहा। हमन अउ बना डारबो। कइसे? न कोनो पति नी छोड़ सके, मनपसंद से नारी नाने। अब प्रेमे नइ हे त काबर शादी करे? कइसे? वो कलेक्टर होही त अपन छुट्टी लिख दिही एक महीना का, तुरंत शादी होय थोरे ड्यूटी में चल देंगे कही। भले नौकरी छूट जाय लेकिन नारी झन छूटे, ये बात। लेकिन शिव जी परम त्यागी हे, आंखी मूंद के बइठ गे, एक दिन दू दिन थोरे, कतक दिन बीत गे ददा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति, अउ बीते यही भांति। जाना हे। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना हे, काल कलेवा बन जाना हे। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। समय बीते लग गे, 10 साल हो गे पार्वती। हाँ, कसम खाय हे महाराज, जब तक तें आँख नइ खोलबे, महूँ जाबे नइ करँव। देख, पहिली के बेटी माई मन ल माता मन समझा के भेजे। पहिली के दाई मन, देख बेटी, बर बिहाव हो जात हे, भाग के झन आबे बेटी, हमर लाज ल राख लेबे रे, दुख अउ सुख सब घर हे। हाँ, बड़े घर के बेटी, हाँ, छोटे घर जाथे, छोटे घर के बेटी बड़े घर जाथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिताबे बेटी। अइसे कहि पहिली के मन सिखोय रहय। अउ बात ला बेटी मन गठिया के धरे, मारा पीटा कतको, हे नी, मारे पीटे तब ले जीवन ला ऊंचे बिताय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आपके मन ला, आजो काल के मन समझाथे, लेकिन आजकाल के समझाई अलग होगे। अच्छा बिदा करही नी, ततकी जुवार कही, देख रे, तोर सास कहीं कही त आधा रात के फोन लगाबे, हमन तोर ददा सन आबोन कथे। त बेटी के जीवन ला बनात हस त बिगाड़त हस बता, ई सिखौना में बिगड़ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अब बेटी माई मन ना, हाँ बिल्कुल पति जइसे हे, जइसे स्थिति में तइसने समय ल बिताओ। ये वेद पुराण के कहना हे। कन्यादान माता पिता कर दिस, तब बड़े बड़े घर के बेटी गरीब घर जाथे, गरीब घर के बेटी अमीर घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय ला बिताना हे। कन्यादान कर दिस दई ददा हे ना, त जम्मो बोझा पति ऊपर आ गे, अउ पति के व्यवस्था जइसे हे उसने आप मन ला समय बिताना हे। त कहाँ पाबे, कई झन त अपन दईच घर के बड़ई मर गे, कई झन माता मन, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। हे नी? हाँ, हमर दई घर वा बोलेरो ले हे ते। तब बोलेरो ल अपन बर ले हे, तोर बर ले हे। कइसे? तोर कन्यादान हो गे, छुट्टी, साल भर में आत हस तीजा पोरा में। अब दुख पड़ गे त बेटी आबे करही गा, वो कहाँ जाही? नटे बिगड़े, बिगड़ जाथे बेटी मन के जीवन, ते ह दईच घर में आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन पति के रहत ले तोला दूसरा के गर्व नइ करना हे, एकरे अंतिम जीवन बिगड़त हे अब्बड़। हर बात में कई झन माता मन, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जा उधर। अब इहाँ तोला मजाच नइ हे, काबर रबे? तोर दईच घर रबे, तलाक होथे, अउ काय? त ये 2 साल होत हम पेपर में पढ़े रहेन, नावा नेवनिन के तलाक हो गे गा। उद्दे 8 दिन में, उद्दे कोर्ट मैरिज हो रिहिस हे, 8 दिन बीतन नइ पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, किस लिए तलाक दे रहे हो? कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाई नहीं दुखाही।" एक हफ्ता नी नहाही ते माईलोगन ला कते राखही गा बसौना ला। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, ये पंखा छेंकथे भइया वो मन ला। वो सुनइया मन ला टेंशन हो जाही। हाँ, जब तक बोलइया के मुँह नइ देखबे नी, समझ नइ आय। हाँ, ये डहर राख। हाँ, ये पार कर दे, दे डहर। यहू डहर ले छेंकही का? हाँ, ये दे डहर। ये बेंजो डहर ले इससे जाही। हाँ। जब तक बोलइया के मुँह नइ देखबे ना, कथा समझ नइ आय। हव। अउ आज अब्बड़ जादा गरमात मोला, काबर आज ऋषि पंचमी, मनी फनी हूँ मन खाने वाला। अब पूजा पाठ होइस हे गा, आज ये करेला, कुंदरू, चीला मिला सब खाथन, हे नी? अब मनी चढ़े हे आज, आज तो गरमबे करही। अब जहर ला खाबे ते ह नी गरमही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती अउ जादा गरमात हे। हव। अब साल भर के, अब परब हे, दवाई बूटी खाए रबे ते आज चरे लागथे। हे नी? आज चरे हन, हमरो मन के निकलत हे हाथ। त पंखा लगाए लागत नहीं तो पानी गिरे त ठंडा लागतिस। नहीं, ओकर असर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। अउ सबो जगह स्वर्गारोहण गेन तभो अगवा गे। ये पहिली वसुधारा ल दर्शन करके आ गे त आधा बीच में हमन ला अमराइस। जहूच गा कथे, जाबो चाहे ते मरन चाहे बांचन देखे जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज ल कथे, जटा म बइठे ते माईलोगन कोन ए? अउ तोर बुकिंग रहिस ते हमला शादी करके कान नाने। अइसे किहिस नहीं। शिव जी कथे, पार्वती, तोला शंका होत हे वो? कथे, जा न त पूछ ले तिही कोन ए तेला। तिही पूछ ले भाई, एकर करेजा म तो आगी बरत रहा। पार्वती कथे, कस, हाँ, कस वो बहिनी, तोल बइठना चाहिस हे, ते मोर मालिक के चरण कर बइठ जाते। कइसे? त तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन ए ते ह बोल? अइसे किहिस नहीं। तब कहे लग गे, हाँ। वो जटा म बइठे ते माईलोगन कोन ए दादा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर, वो जटा म बइठे ते माईलोगन कोन ए? जगत पावनी गंगा। कहे लगे, कस वो बहिनी, ते कोन अस तेला बता। तब कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, पार्वती करेजा म आगी बरत रहय गा, ये गंगा वो गंगा कथस। हाँ, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, हे टपकत का हो? ये दोकहा कइसे करही कथों? एको कनी चलन देतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले अब ज्यादा गिरही, देखबो अब कइसे करबो। अभी चल जाही का? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अइसे कहि घेरी बेरी गंगा किहिस नी, पार्वती करेजा म आगी बरत रहय। पार्वती कथे, "ए गंगा, वो गंगा कथस।" हाँ, दुनिया में तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे। पार्वती अउ गंगा में बात ठन गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों झन झगरा होइस ना, तब शिव जी कथे, "पार्वती, हटाव ना पार्वती, तोरे सेती तो हे।" ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे भोलेनाथ, एक ठन मन में अउ संशय हे का? ए का मुड़ी के माला ए? संसार में तोला गोंदा फूल के माला नइ मिलिस वो, चाहती ते धतुरा फूल ला पहिर लेते। ए का मुड़ी ए? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी ए। शिव जी कथे, जानना चाहती पार्वती? अब जानबो कहिके पूछत हन महाराज। त का मुड़ी तेला बता। त सुन, न कुकुर मुड़ी ए, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी ए? तोर मुड़ी ए किहिस वो। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? तब शिव जी कहे लग गे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हूँ। 1 2 3 4 गन, ये तोरे मुड़ी के माला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, त मिहीच मरथों, मिहीच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाले पोलियो ड्राप। शिव जी कहती, तू सत्य कहती पार्वती, मैं राम नाम अमृत पान करे हूँ, तब मोला प्रेम नी करस प्रभु। अब प्रेम नी करत तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते त महू ला अमर बना देते। अइसे किहिस नी, शिव जी कथे, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ह थोरे मिल जाही भाई। हाँ, मांगबे तब मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो कहत हों प्रभु, अब तो मोला अमर बना दे। तब शिव जी रामचरित मानस ला रखे। तब मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते रामचरित मानस ला देवइया कोन हे वो हमन ला? एला कोन प्रदान करिस हमन ला कथा? रमेशरी हे, मार गारी खवाहू का? जइसे पार्वती मैया तुंहर संगवारी, पार्वती इच्छा नहीं करती त शिव जी रामचरित मानस ला बोलतिस नहीं, अउ नहीं बोलती त अभी कलयुग में हमन तरतेन, त देवइया कोन हे? पार्वती। अमर होई त होई, हमन ला अमर होए के रस्ता बना दिस। एकरे सेती दू घांव पूजा होथे दाई के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुकिस का? नीच रुके। हाँ, ले अब देखे जाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले चलो भजन कराओ, है नी? हाँ, अपन काम वो करही, अब ज्यादा गिरी देखे जाइए, है नी? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। सुंदर पार्वती मैया कहे लगे भोलेनाथ, 10-10 साल के बाद ते आंखी उघारे, है नी? हमला प्रेम नहीं करत ते, ते कइसे गोठियाथस वो? लड़की असन मत गोठियाते। तोला मैं प्रेम नहीं करूं, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल बाद जागे हे दाई, त चल, हमला पिकनिक ले कन्हो डहर कही। नावा नेवरनिन आथे ते मन घूमे ल जाथे। हाँ, एती लही ते मन चंडी जाही, चल ना भलवा देखबो कही। वो माता ल देखे ल नहीं जाए, कई झन भलवा च ला देखे ल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन खल्लारी जाथे, कई झन डोंगरगढ़ जाथे, जतमई घटारानी जाथे, है नी? नावा नेवरनिन आही ते 15 दिन वो गुपचुपे खाही। हाँ, तेकर बाद तोला रांध पसा खवाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती घलो के इच्छा हे, हमू भ्रमण करवा देते। शिव जी नांदिया बइला म बइठारे हे अउ घुमाए लग गे ददा, पृथ्वी भ्रमण करवात। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा। सब ला गाना हे, कई झन ला कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवान ले आ हे, उसने मत करो, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आहे का रे? ताली ला बजाओ वो। हाँ, वो समझ गे मोला कहाथे कहिके। कइसे? अब उही तेला देख के नहीं कहा मैं, एती ल देख के कहा त मतलब समझ जाए, ये डहर के कहिके। अब एती ल देख के कहूँ, तुमन समझ जाहू, एती के कहिके। उही तेला देख के कभी उठ के रेंग दी, का ठिकाना हे। एक झन घाटा हो जाही हमर। चलो, हाथ ऊपर जोरदार ताली बजा के, है ना, मन आनंद हो जाए, झूम जाओ। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भ्रमण करवाइस शिव जी महाराज। मध्य दिवस में 12 साल के बाद जागे हे ना शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नावा नेवरनिन पति के सेवा करत हे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। कइसे? पति चरण सेवा करे कराओ। तुमन ला कहा, लगड़े करो गोड़ हाथ कथो, सुकुरदुम हो जाथव। कइसे? त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोर डहर थे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त ओह गली म निकल जाही, मुड़ाय ल गे हे, देखत रहिबो। कमाय धमाय रहिबे, खाय के जुआन घूमत रथे के। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ आ जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े उसनेच बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे कहे। साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे। खई ते खई संखरी लऊ लगा दी। अबेच करी बिचारा हेर तो कथे, जा न ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा नी जानस। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे, कइसे करबे? अब हेरी दी तऊ सूत जाथे, खाय ल नी देस या कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी सूत गे ते हे। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। एक दिन देबे तहन तो जान डारबे। अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, हाँ, उही जूठा परसादी म हेर के खाना हे। अउ जे पति जूठा परसादी म खाथे, वो नारी सौभाग्यवती, बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाय हे, थोरे खाबे हो त जरहा पति हो। कइसे? हव, अउ कुड़ेरा वाला किही दे, त मंदवा के थोरे के हो बाबा, बने पति, देवता पति के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के चरण सेवा करत हे कोन? पार्वती मैया, गर्भ गुफा म निवास हे। हाँ, अउ पति अउ पत्नी दाम्पत्य सूत्र म जुड़े हे, गृहस्थ जीवन के बात हे। 12 साल के बाद शिव जी जागे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में देवता मन सकला गे सब ददा, वही समय में देवता आगे, वही समय में देवता आगे, वही समय में देवता आगे, वही समय में देवता आगे। मन में विचार जी करते, मन में विचार जी करते, मन में विचार जी करते, करते। जय हो। वही समय में देवता आगे, वही समय में देवता आगे। वही समय में देवता आगे, वही समय में देवता आगे। देवता मन सकला गे, देवता मन कथे या, हमन दार चौक करके बर बिहाव करेन शंकर जी के। अउ लइका के पता न कहीं पता, लइका आही ते तारकासुर ल मारही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तारकासुर वरदान पाय रिहिस ना, शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरंव। कइसे? ब्रह्मा वरदान दे दिस ले ठीक हे। अउ शिव जी अउ पार्वती के शादी ला देवता मन करवाय हे। काबर? ओकर लइका आही ते तारकासुर ल मारही, तब इंद्रासन में हमन ला प्राप्त होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन सकला गे, हमन दार चौर करके बर बिहाव करेन, 10-10 साल हो गे, लइका के पता न कहीं पता। कइसे? शिव जी तपस्या में, कहाँ के पुत्र हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चलो शिव जी ल कबोन। हाँ, 10-10 साल होगे लोग लइका नी आथे, कइसे करबो कहिके। तब देवता मन कथे, "नी जा।" एक झन ल भेजे रहेन ते चंचल ले लेसागे काम देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेसागे तब कइसे करा? एक काम करो, ब्रह्म ऋषि मन ल भेजबोन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार, करोड़ों वर्ष होगे हे, तब ले वो लइका, 55 साल लइका के बरोबर हे साधु मन। आज भी बद्री विशाल में रथे कथे ओमन, संत महात्मा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। चारों ब्रह्म ऋषि ल कथे, "गुरुजी, तुही मन जाके शिव जी ल कहि देतेव, ओकरे लइका ही ते तारकासुर ल मारही, तब दुनिया के उद्धार होही।" तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी, पाप के घड़ा भर गे हे महाराज, कृपा कर देते तुही मन। वो साधु मन कथे, "ले ठीक हे भाई, हाँ।" ओकरे बर तो साधु बने, धरिन कमंडल, खड़ाऊ पहिरिन, साधु मन चले लग गे, कहाँ? कैलाश पर्वत चले जात। तब भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे? आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन करते करते चले लग गे साधु मन कहाँ? कैलाश पर्वत। त शिव जी अउ पार्वती दाम्पत्य सूत्र म जुड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही कक्ष म प्रवेश कर दिन गा। पति अउ पत्नी कक्ष में बिना पूछे खांसे खखारे बिना थोरे चल देबे भाई, बहू बेटा कक्ष में। अउ साधु मन ला का मतलब हे दादा, ओमन स्त्री अउ पुरुष में भेद नी जाने। सिया राम मैं सब जग जानी, एके बरोबर समझइया। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चले लगे साधु मन, पार्वती शिव जी के सेवा करत हे। साधु मन ला देखिस त शरमा गे पार्वती, साधु मन झलोक निकल गे शरमा गे। पार्वती मैया शिव जी बर घुसिया गे, दुनिया ले बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे करा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, ओमन साधु वो, उसने साधुता म आगी धरा में, काकरो घर आथे, खांस खखार के नी आतिन, बेरा ल कुबेरा आथे, हमन शरम के मारे मर गेन, तोर का जही। शिव जी कथे, कोन रे मोला गारी खवाते हे? दिगंबर। शिव जी आंखी कान ललिया के डमरू त्रिशूल धर के शंकर जी निकलत हे दादा। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। नाचथे भोला मगन होई के, नाचथे भोला मगन होई के। नाचथे भोला मगन होई के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होई के। डमरू त्रिशूल धर के शिव जी निकले लग गे। हाँ, गुप्त दान अर्पण करे हे भैया जी मन, 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब बोहनी होत हे वो, कइसे? जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना। सुंदर शिव जी निकलिस नहीं, त देवता मन देखिन ते आँखी ललिया हे शंकर जी के, कथे, "बस आज भुर्री बार दिही हे, एक झन ल लेस दिही ददा, हमन नी बाँचन।" त साधु मन ला आघू म खड़े कर दी। ब्रह्म ऋषि सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार, करोड़ों वर्ष हो गे हे, वो लइका मन 55 साल के लइका के बरोबर रथे। अतक पन कृपालु भगवान अमर उही मन हावे वो साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करे लग गे, प्रणाम करिन ना महात्मा मन, "प्रणाम प्रभु।" कथे, "खुश रहो, आनंद रहो।" देवता मन ल कथे, "कइसे? एमन तो साधु हे, अउ तुमन तो गिरस्ती हो, काकर कक्ष म कब आना हे, होश हवास नहीं हे?" देवता मन कथे, "काला होश हवास कथस गा, इहाँ मार के मारे होश गायब हो गे हमर। किस ले आए हो बोलो?" कथे, "हमन दार चाउर करके तोर बर बिहाव करेन महाराज, ऐनी, अब तोरे बेटा ही ते तारकासुर ल मारही कहिके, 10-10-12 साल हो गे, लोग लइका नहीं आत हे।" शिव जी के दिमाग गरम हो गे गा, "शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से?" त एक झन आघू म रहत हे देवता कथे, "तोरे लइका तारकासुर ल मारही कहिके आए हन गा।" अइसे किहिस नी, शिव जी के दिमाग गरम रहय, "अभी दे देंव का लइका? बोल, अभी देंव का?" त पाछू म रहत हे देवता मन कथे, "त लइका आए बर तो 10 महीना लागथे का जी, अभी देंव?" कथे। त एक झन अउ देवता रहत हे कथे, "त 10-10 साल ले मार खात हन त बनत हे कइसे? अउ 10 महीना ले अउ मार खाबो?" "देन देन भइया, देवइया देथे, तोर का जात हे?" किहिस गा। त आघू म रहत हे देवता कथे, "ले महाराज, दे दे," किहिस गा। शिव जी के दिमाग गरम रहय ददा, शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस, उरई बूटा। अउ उरई बूटा म गिरिस तब का बन गे? एका प्रगट राजकुमार, एका प्रगट राजकुमार, एका प्रगट राज दुलारा, एका प्रगट राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एका जनम राज दुलारा, एका जनम राज दुलारा। एका जनम राज दुलारा, एका जनम राज दुलारा। शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। देखाव, ऐनी? एकरे सेती कोनो दसगात्र करथन त हमर उरई बूटा म पानी देथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे सृजन होथे ना, शंकर जी अपन शरीर के शक्ति ला उरई बूटा म गिरा दिस। अउ उरई बूटा म गिरिस तब का बन गे? जोरदार लइका, आँखी मुंदो मैं लइका बनात हँव। आँखी मुंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री, 50 दो मेरी, जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। तहू जल्दी बनना। ये दे, ये लइका के गोड़, ये दे। बाबा सूट पहिरे हे लइका ह जोरदार, गोरा नार। ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़। त लइका पैदा आथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका। त लइका पैदा आथे, दांत रथे का? कथे, नहीं रहे ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा। अई मुंह नहीं जेठा रहे, डाढ़ा आगे, थथेली एको कनी। दांत नहीं हे, है नहीं? हाँ, दूध पी, दांत जाग गे, भात खा। कइसे? अब भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म बरा वरा नहीं जमे, गप ले डार, चुप मसक मत गोठिया। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका, लइका पैदा हे, खेलथे, पहिली दांत आथे लइका के ना। त एक बात अउ बता देथों तुमन, लइका के दांत ह पहिली दूध पिया दांत टूटथे ना, ओला राखे करा। हाँ, पूछू बाद में बताबो, उपयोग हे अब्बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली दांत जइसे लइका के झर गे त ओला छानी में फेंकवा देथे, नून ल डार रे, फेंक दे, तहन अउ जागही कही। कम से कम राखे करव, पहिली दांत ह अब्बड़ काम आथे। हव, माता मन बर विशेष, तुंहर मन बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दांत ला का कोनो, मान लो लइका के पहिली दूध पिया दांत टूट गे, अउ टूट गे त ओला फेंकवाहू मत, ओला रखवा दे रहो। हव, समय लगही, फोन लगाबे तब बताबो, चार झन ला बताए के नहीं होय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हाँ। का नाम हे? हाँ, हाँ, सुंदर। शंकर जी के लइका आहे तेकर नाम से 100 रुपया बबा के ओर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका, ओ गेदा लइका खेलत रहे गा, शिव जी कथे, "जाओ, ये मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, "नेरवा नी झरे ते मारही यार।" हमन अमृत पियन तेला भकाभक देथे। शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं होय रे, जा रे 16 साल के हो जा" किहिस। वो लइका 16 साल के बाढ़ गे ददा। तब ले विश्वास नहीं होथे, ए, सोकसोकहा कन हे, अभी उपज के खड़े होथे मारे सखी जी। हमन अमृत पियन तेला कुदा कुदा पीटत तारकासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "तुमन ला विश्वास नहीं होय रे, जा रे तोर छह ठन मुड़ी हो जाय" किहिस। शिव जी हाथ ले अइसे करिस ददा, वो लइका के एक दो त्री, 50 डोमरी कही, कइसे देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता छह ठन मुड़ी बन गे लइका के, अउ छह ठन मुड़ी के बरोबर शरीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उरई बूटा से उत्पत्ति होहे ना, कइसे? ओमे सृजन होथे। अब एक ठन चीज देखे, अभी हमन कैलाश गेन ना, सब स्वर्गारोहण बद्रीनाथ में, तो वहां अउ कोई जड़ी बूटी नहीं है, केवल उरई बूटा है। कइसे? ओला बताए में देखे, मन काय उरई। अब एक ठन अउ जड़ी हे, जेकर नाम तेजमल हे। शंकर जी छड़ी हुआ, सेमहर बरोबर दिखथे हुआ, लेकिन वो छोटे रथे पौधा, है नी? ओला अइसने अनजान आदमी देखही सेमहरे च कही, लेकिन ओकर नाम तेजमल हे। हमर डहर मिलथे तेकर नाम सेमहल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी छड़ी हुआ, वो जड़ी अउ केवल उरई जड़ी। बद्रीनाथ में जाबे अउ स्वर्गारोहण बर गेन ना, हाँ, सरस्वती नदी पार करके तब भीमपुल, नदिया में बड़े जान पत्थर राख दे हो। मैं देखे हुए पुलिया अतका बड़ हे, त उठैया कतका बड़ रिहिस होही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खल्लारी जाबे त अतका बड़ पाँव भीमसेन के, भीम खोज में, लेकिन वहाँ बद्रीनाथ में गेन हो, स्वर्गारोहण जाए बर भीमपुल सरस्वती नदी में गेन ना, त देखेन ते अतका बड़ पथरा मढ़ा दे वहा, ते नदिया बंधा हे, ओला भीमपुल कथे, उमे नहाकबे अउ जाबे। कइसे? त पथरा ल उठैया कतका बड़ रिहिस होही, वो नदिया ल बांध देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अउ स्वर्गारोहण रद्दा, अउ वहां जाबे सांस कम हे, ऑक्सीजन कम ले लागथे। हव, जे बीमारहा रही त मरिच जाही। हमन ओकर सन डर्रात रहेन, एक झन गे रिहिस हे हमर सन, सतीश ह, वो कपूर ल अइसे सूंघे रात के। मैं कहांव, "हे भगवान, एकर सांस कम आत, तइसे लागथे मोला।" वो रोड में टंकी के पानी रथे, वो मोटरसाइकिल बनइया, वहू गे रिहिस हे, अउ थोड़ा मोटा ताजा हे बेचारा। अउ रात के जब केदारनाथ में सुतेन त ठंडा हुआ, हव, त वो कपूर ल अइसे सूंघे, मैं एला देखों, ये मोला देखे, वो रात सन में, ये कइसे करथे भइया, रात भर में कइसे हो जाही ते डर्रान हमन। सांस जे संसहा रही ना, ते नी जाय सके भई, उहाँ ऑक्सीजन कम हे केदारनाथ बद्रीनाथ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ केवल उरई जरी पाबे उहाँ, अउ तेजमल के जरी, बस उरई बूटा म ओकर उत्पत्ति होहे। शिव जी कथे, हाँ, जाय मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा। तेकर का नाम रही महाराज? शिव जी कथे षट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ए लइका के नाम, एकर नाम षडानन होही। एकर नाम षडानन होही। एकर नाम षडानन होही। एकर नाम षडानन होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम षडानन होही। एकर नाम षडानन होही। ताली बजाओ, सुखम हावो ते मन। ये बिचारी मन तपस्या करत हे, कम से कम तुमन छइहां म तो हावो। ताली ल अइसे कर दे। से कही, हव, कन्हो कर, हव, ताली ल बजाओ, ता गा। एकर नाम षडानन हो। एकर नाम षडानन होही। एकर नाम षडानन होही। एकर नाम षडानन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी भाला दे दी, देवता मन तिलक सार दिन, ओला सेनापति बना दी। कोनो भाला, कोनो बरछी, कोनो तलवार, कोनो कटार, सब देवता अर्पण करिन। शिव जी कथे, जाओ, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र। मजूर में बैठी अउ लड़ाई में चल दी ददा, तारकासुर ल मारे बर। तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ती, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे। तारकासुर अत्याचारी, पाप के घड़ा भर गे हे दादा, उठाइस फाइबर मार दिस, तारकासुर मर गे। लड़िन ते राक्षस मन ह मरिन, अउ जेमन भागिन तेमन पताल लोक भाग गे, इंद्रासन मुक्त हो गे, गद्दी में बइठ गे कोन? इंद्र देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।